अस्सलाम वालेकुम बीटीवी के फर्स्ट मंजर प्रोग्राम थे में हबे फुल मरहबा आर्गन में मेरे फर्स्ट मंजर प्रोग्राम का वाहद काला हम चाहिए पावनी जमहूरी पार्टी के सियासत तक आग बोलेगा तो इंग बड़ा नवान फदेंग सरकार हिंगा कोalition जमहूरी पार्टी वाकई वफा का जमहूरी पार्टी के काउंसिल बनी फास्को फाई का मा बोलेगा तो आर्गन में नाय कुम्मीरे में मालूमात हिसाब का जमहूरी पार्टी के स्पोक्स पर्सन अली सऊदी अदी जमहूरी पार्टी के रजिस्ट्रार अदी काउंसिल मेंबर अहमद साउद देबे फुनुम से बतिबेवी देबे फुनस मरहबाएंगे तो प्रोग्राम शुक्रिया बेफुलंगे फुरुतम काउंसिल मीटिंग में वनी में हर बेबी फदी काउंसिल बदल वो वनी वर बार कंत के फासिस करे फेको तो हम एमे मुहिम एकम का फास करे विगे मीडिया सरकार हिंगा कोalition जमहूरी पार्टी बाकी विकं मी अंगायुलान करो दर विदाले दे फन तो मी सबबुता मी कं मी गोतन निमुवन तिबे फुन दिमाय सबब मी इगोडा फद सरकार हिंगा कोalition जमहूरी पार्टी बाकी विकं अरुणंगे युलाणु में करे अरुणना कोalition हदाफा फरे बे सरकार बे जुमलगोते का सरकार उफत तुमट का इतिहास 13 हरगे नवंबर में होगे रियासी इंतहा होगा अरुण में कि बैंक आधे है अरुण में पार्टी के में माफंड कुनूस का में तक आधे हैं तक कब माफंड विजा गया तंता परमंदिया प्रोग्रेसिव कोalition नोट पीपीएम के फरातो अरुण में लीडर की बैंक इतक आधे है करो होगा इतक मौद रईतों के हगुगा रईतों नमसे को तेवाड़ को विदाड़े कुरे एक मसक्कत नतीजा है तुम ऑनरेबल कासिम इब्राहिम 75% दिव्योडागन ऑनरेबल मेत के राइस अब्दो यामिन के पीपीएम तायद कुरे आधे और में तो 75% दिव्योडागन ऑनरेबल अब्दो यामिन तायद कुरे बादी काउमु वेरिकंग में फाना होते वादे भी जमहूरी पार्टी आए को जमहूरी पार्टी के मैनिफेस्टो हिमेडे को तक मतिंग जमहूरी पार्टी आए को उफतिफवा कोalition सरकार जमहूरी पार्टी के 30% हिस्सा वा सरकार मट्टक सरकार कायम करोट रईतुं हेवा दाबे रईतुं हक्कट्टक पसक्के कुरान सरकार देमेहट्ट मट्टक एनोस इगोडानवाण मिदेन्ने कंकमोतरे कोalition हेदिकिंग अवमुफोगविस सरकार मगावत बेगन देरुगस हम बहुरी कंकं आरुण गाबोल कोरन दत्तिकान दत्तके हैं नमस एक कमस आलानो दा आरुण में हम इग्नो कुरु तेरेगोस प्रथम रईतो मजदी हो इंतहाब तेरेगोस जमहूरी पार्टी या हकीकत के दिन स्लॉट तक पीपीएम के फरातो कुड़े फवाने ए हुरिहा कबक बस आरुण में हम हित गार्डन गाबोल को रईतो गागुगा मसाय करमंदिया हिंदू ऑनरेबल कासिम इब्राहिम मामले दायर रईतु मजली मेंबर हैसियत रईतु मजली मेंबर का बिड़ा मेंबर के कानूनी हक के पेड़ कुर्मा गुड़िगे अदे मणिफान जमहूरी पार्टी के फरात जमहूरी पार्टी के लीडर हैसियत मामले दायर रईतु मजली मेंबर हैसियत रईतु मजली रईस का वाद कर हिंदू जमहूरी पार्टी याकी वेरिकं कुरा पीपीएम के कोalition के पार्टी बैबरे नूक बंडी हम एक नाब लीडर के न्यूज़ कॉन्फ्रेंस में न्यूज़ मीडिया थे मेदवरको रब्वा निम्म में अड़गुण में मेदा हमें ये हमें कबूल नकोमिति भी मिदन अड़गुण में का सरकार कोalition अड़गुण में बाकी खुरी खमे इंगे फद एवस लियो में मेदुगे मेदा हमें अड़गुण में नकल दिफेन इनको अड़गुण में दी ए खंग कबूल नको वकालत करमो अरुण में दे रईतुं हाकुगा मसक्के तक कोदमो मेदु अरुण में तिबी एमंगो दे मितिबी गेतो एनमस अरुण में मजबूर वेगन दे मी निम बदल तक के नौम अधास को अरुण में वक्त देफिंग सरकार विष्णु को फुर्सत देफिंग एनमस सरकार हिंगा मैं पार्टी पीपीएम के फरातों एवस वरक के इजाबे नोदबो फो अरुण में पार्टी मिनिम मज्जहने इजेगा अत्यवेर हदमफल आखोद दिन वट्ट कारण हम हंदा कोल्लदे बेड़ो अरुण में पार्टी हासको जमहूरी पार्टी मी बस उड़ाद कुरिय कंकं हिंगा फागे अद अरुण में हदाड़ गिण्वा हिंगा जमहूरी पार्टी के गुड़िगे मसे कुर्म कासिम आयको अदु मशवरा कुरानको राइस अब्दो यामिन अशावी सोगस देहा सादा विदाड़ अब याक पार्टी के राज्य इज्जत कुरिगे राइस अलस्ताज मौन अब्दो गयो मणि हम एमेर मुबाक फलका मजली तेरे हिंगा कंकमुग एब्बार होदे वट्टका तफात गगतो हम मिमेर मुबाक फलका ए नवस हिताब कोरन जे को कि ये हमें बस
අලුගොන් මෙන්න එපද මෂවරාය කුරුමට්ටක එම්මේ ෆෝන් කෝලෙන් හා හිසාබස් එම්මේ සිටියෙන් හා හිසාබස් නවමකි අලුගොන් මෙන්න හම අලුමගේ රයිතෝ කුරුමතේක ඒ දෙබේ ෆලොන්ගේ ඒ ඉස්සතර දෙබේ ෆලොන්ගේ ආගු වර බොඩ වෙට්ටිගෙන්දී හාසකෝ ඒ දෙබේ ෆලොන් දක්කා වාහක රයිතු මාතම පදහගන්න තුම දකිවානේ වර අහක් ෆතගේ දාලි මිදන්නෝනි නූස්වරි මෙදුවරකෝ ರಾಜ್ಯ ಗರಯಿತು ನಹಮೆ ಗೆನಸ್ತಿ ಬರುವ ರಾಜ್ಯ ನೂಸ್ ಮೀಡಿಯಾ ತಗ ಮೇದು ಫಲ ಸುರಹಿತಗ ಅದಿವಸ್ ರಕ್ಕಾ ಕುರ ಪ್ರವಾತ ಎದೆ ಬೇಫು ವಿದಾಳು ಫಡಿ ಒನ್ನಬಲ್ ಗಾಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಗೆ ವರ ಹಿಲಾಸ್ತರ ಬೇಫಲಕೆ ವರ ರಾಹುಲ್ ಬೇಫಲಕೆ ತಿಬಣ್ಣ ಅದಿಸ್ ಜುಮೂರಿ ಪಾರ್ಟಿಯಾಗ ಮಸೆ ಕೊರಂ ಬೇಣುವೆ ಕೊಬಾತು ಮಿದಕ್ಕೆ ವಾಹಕತ ಎ ಮಿಮೇರು ವಾ ದೆಕ್ಕ ಫ ದಿಂ ಅಳೋನ್ ಮಣ್ಣ ಮಿಫೆಣಿಗೆ ದಣಿ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಯ ಕಾನೂನು ತಕ ಕುಳುಮುಂದ ಮಂಜರ್ ನಿಮಂಜರ್ ಬದಗ ಮುಂದಗುವಗೆ ಅಳೋನ್ ನಿಮ್ಮಂಚಣ್ಣ South Kobato. Ada alumen ane alumen me faho bevi council ga alumen nimmi numma alundo fori hama ibalunde den alundo edohoga dimai kamuga bare no namais nimmi nemmu ek alundo emme gabu kurani nimmu me wagutuga e rajyega halata badafa alumenge party abades menowani rayatunga maslahataka adi rayatunna hewa labi e egotan alumben mi jumhuri party ya ppm coalition ega ebbas vevuni ಹಗೀಗತುಗ ಎಬ್ಬಸ್ವೇವಿಗೆಂ ಅಲ್ಗುಮೆಂಗೆ ಪಾರ್ಟಿಯ ಲಿಬಿಗೆಂ ದಾಂಜೆ ಸ್ಲಾಟ್ ತಕ ವಜೀಫಾ ತಕ ಅದಿ ಎಹನಿ ಹೆಮ್ಸ್ ಮಗಾಮ್ತ ಹಮೆ ಫಹಾಜೆ ಹೆಂದಮಸ್ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ದುಹ ಅಲೊಂಡು ಕಿ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ದುಹ ಫೆರಿಗಸ್ ಎಕಮುಗತರೆ ಒಳುನು ಮಿಹ ಕಮೀಮ ಅವನು ಫೆನಿಗೆಂ ದಿಯೈ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ದುಹ ಫೆರಿಗಂ ವೆಸ್ ಹಮೆ ಬಿಕಮುಗ ಜೆಸ್ಸುಂ ಕೊರಮದನೆಕೊ ಎ ಅಲುಮೆಂಗೆ ಗಿನೆ ಕುದಿಬಯಕು ಅದಿ ಅಲುಮೆನ್ನ ಸಪೋರ್ಟ್ ಕೊರಮ ದಿಯೈ ಹುಲಾಸ್ತರಿ ಕುದಿಂತಕೆ ಎವೆ ಫುಳುಂ ಎ ವಜೀಫಾ ದೇನಕಮ ಇಂತಜಾರ್ ಕುರಿ hamas wegendiye haimas wegendiye ammas wegendiye eme fortuma duhan ferigen sebe fulunge ebbe sebbalu malumen kanulibe e huriha kamen albumen diyei hajum kuramun ekamukos albumen naka emihunge e farata kunne e ppm mu farata kun ebbes kaha ebbalu malumen kanulibu albumen war gine goigotum masai kurin ekankan hallu kureveto albumenge taayid kura party e kudinnobe albumen diyen hitmas kurum bikan kommes hisawa kun agalwane adi ebe funna vishnigen mikan angol kur masai kurane den ege turan mi coalition mi din mi haru mi dimaya gole masala awmen masay kuri furtama awmen ebe fulun gwada gomaka madukoggen mi emme fahaji hendes awmen hiborlage mi rayatu nattaka madu jegen tibe ekamako fahum mi dimaya kantattaka balaruga ebe fulun mi ganunuge bayin inge teren berugun dative awmen party ge leadera adi awmen ge party ge huriha merungus tibi isverinna adi alumige party gina am memberungus mikama nuruhum faal kurati alum party nge fahum minimmi ganun himaya korma kuwenji huriha komabes adi alumenge leader sabit komati ga ekam hunnana kan alumen mmms benumwe ekan egotakkan alumenneki sida rayatunataka masay kura party ekwa ei alumenge nimminumeki दमे साउथी फाह कुरेवी गो तमी गानून असासी हिमाय कुरमटका जमहूरी पार्टी कुरेवे हुरिया कमे कुरान कम शादी मी एक दिमाई सबब तबसानी मीडिया की आल देवा एगो तुम मी गानून असासी दिफा कुरंग कुरंजे कमे कमे कुरमटका तिबे फुणमणी करारे फास को जमहूरी पार्टी के लीडर ऑनरेबल कासिम इब्राहिम गानून असासी हिमाय कुरंग कुरंजे कमे कमे कुरंगे फुरी हम बारा इख्तियार दिफा मिदंडी वडुगा ऑनरेबल कासिम इब्राहिम मंग एफद बारे दिन की की हम मुहिम कमे तो almen efada nimmumunge emme beenu fulake mi wegendiyei almenge party ge almen emmenniki ekechekkan sabit koddinu almenge leader almenge rayatunna dere ebbes gote nahaddawana be fulakkan hamakuru e almen 7% itubar korwa leader almenge party ge leader ke onu bagas ibrahim ki ebe fula ebbes be fulaka dere gote haddon beenu fu be fulaka nuati almenge party ge huriha council member nimewi ebe fula naga stand ki rayatunna naga stand adi mihatana ekan egoto kurumu dative amme beenu ebe fula furihama kom mikan nimmumuge bara itihar de e almen nimmi ade alun hama etro hoddana me alun hama kabodu kuranje hagigati ki alun med sediutus kuranje honorable Qasim Ibrahim tibafun na fenwada adwal itihas avvada haru riyasin tihabuga pefulaka kaamyabu gende kom bayaku kaaku kihide kadatakko genta honorable Qasim Ibrahim haba e ruwes 5% limunu pefulaka taayid kurave alun medakkani kurige rais nashit kwa taayid korova sarkarike ennawa democracy ge furata maraisen ekudawal deni honorable Qasim Ibrahim ge minne masakkat alun haba ekawttaka sediutus kuranje haru pefula haba miberu den alun mena fedigedde dihas terona har
අද මේ දෙන්න විදිහාස අවණහරු රියාසින්තියව ෆෝ මාගෙඩදු හෙන්න ඔන්නබල් ගාස් ඉබ්‍රාහිම් එක්කාර කොල්ලත ආල්මන ෆෙඩගෙන්දී එනොස් ඒ ආල්මති බෙහෙන් දිවාලෙක ආල්මසය කරොම දෙහෙන් දිවාල එනොස් ආල්මන ෆෙන්නම දේ හගීගේ මන්සර් ආල්මන ෆෙන්නම දේ තෙන් සරකාර වෙගෙන්දී ගොයි ආල්මන එක්ගොතක ස්නොදන්නම සරකාර පදිකර වෙගෙන්දී කීයේ ඔන්නබල් ගාස් ඉබ්‍රාහිම් ඒර් කොල්ලි එනොස් ආල්මදනේ මෙතන නවණි ඔන්නබල් ගාස් ඉබ්‍රාහිම් මසක්ක පුළු කරවි සරකාර දමහට්ට ෂේර්වස් එහෙ නවස් ರೈತುಂಗೆ ಹಗ್ಗ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಯ ಕಾನೂನುತಕ ಏರುಸ್ ಕೊಳಂ ಫರ್ಮಾ ತೆನ್ ದಿವಾಗೆಂದೆ ಹಿತಾವರ ಕದತ ಅಳುಮೆ ದುಶೀಮ್ ಅಳುಮೆ ಮಿಫೆಂಡ್ ಇತಿಹಾಸ ತೇರೋನಾರು ರಿಯಾಸಿ ಇತಿಹಾಸ ಹಸಬ ಆರುಗ ಮಿದೆಂಡೆ ಮೇರುಮು 50% ಲಿಪುಣು ಬೇಫಳಕು ಅಣಿಕ್ಕಾಸ್ ಫೆರಕವಗೆ ನಾವು ಒಟ್ಟಗ ತಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ತಿಬ್ಬೆ ಹುರಿಹಾಯ ಬೇಫಳು ಎ ಬೇಫಳಗೆ ಗೆದರುಗ ಮಸೈ ಕೊರವಿ ಒನಬುಲ್ ಗಾಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಗೆ ಕೊಳ್ಕಾರಿ ಒನಬುಲ್ ಗಾಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಿಮ್ಮ ಮಲ್ಲವನ್ ತಿಬ್ಬೆ ತಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆ ಹಾರಾಯಿತು ಇದೆನ್ MDPS ಸಿಮೆನೆ ಗೊತ್ತಕ ಮತ್ತಿಂಗ್ ಅದಿ ಹೇನಿಂ ಪಾರ್ಟಿ ತಸೆ ಎ ನಿಮ್ಮುನ್ ನಿಮ್ ಎ ಮುಹಿಮ್ಮು ನಿಮ್ಮು ಜಮಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೆಂಬರುನ್ನ ಜಮಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಎಮ್ಮೆಹಾ ಬೇಫಳುವೆಗೆ ನಿಮ್ಮಾಲ್ ದೇವಿ ಮೀ ಕೌಮುಗೆ ಹಕ್ಕು ಮೀ ದಿವೆರಾಜ್ಯಗೆ ರೈತುಂಗೆ ಎಮ್ಮೆಹಾ ರೈತುಂಗೆ ಹಕ್ಕು ಎನ್ನು ಅಳ್ಮಣ್ಣ ಮಿ ಫೆನ್ನನಿ ಎ ಹಕ್ಕು ದಿವೆಹಿ ಮಹರೂಮಗೆಂದಾತ ಎ ಅಳೋಣ್ಮೆಂಗ್ ಎ ಲೀಡರ್ ಮೇದು ಸರ್ಕಾರಗೆ ಕಂತಕು ಎಕ್ಕಿಬಾವೆ ರೈತುಂಗೆ ಹಕ್ಕುಗ ಮಸಕ್ಕೆ ಕೊರ ಮಜ್ಬೂರು ವೆಡಾಂಡ್ ಸೌಬ ಅಳ್ಮೆ ಮಿದೆಂಡೆ ಕರಾರ್ ಅಳ್ಮೆ ಫಾಸ್ ಕೊರಂಚೆ ಹೊಣಿ ಅಳ್ಮೆಗೆ ಲೀಡರ್ ಅಳ್ಮೆ ಭಾರತಕ್ಕೆ ತೇ ನಿಮ್ಮಿ ಅಳ್ಮೆಗೆ ಲೀಡರ್ ವಾಕಿ ಭಾರತಕ್ಕೆ ಬೇಣು ಫುಳಗೆರೆನ್ನು ಅಳೋಣ್ಮೆಗೆ ಏಕೇಕಿ ಬೇಫೋ ಏಕೇಕಿ ತಂತ ತಿಬ್ಬೇವ ಮಾಯಕುಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರುಮಗೆ ಮಸಕ್ಕತ್ತುಗೆ ವಾಹೋದೆ ಫಸೆಯ ಕುರುಮಟ್ಟಕ ಅನ್ಬೋದು ಗಾಸ್ ಇಬ್ರಾಹಿಮ್ಗೆ ನಿಮ್ಮೆ ಉಂತ ನಿಮ್ಮಾಣಿ ಮಿದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಎಮ್ಮೆ ಹಾದುಬ್ಬದ ರೈತುಣ್ಣ ಹೆವಾ ದಾಬಯ ಮಂಫಾ ದಿಬೇಡ ಗೊತ್ತಾಗ ಕಂಗ್ ಅಳೋಣ್ಮೆಂಗೆ ಕೌಮಿ ಹಿಂಗಾಕ ಮಟ್ಟಿಯೇ ಕಶವರುವಾತಿ ಎಫದೆ ನಿಮ್ಮುಗ ನಿಮ್ಮಾಲ್ ದೇವಿ ಏ ಅಳೋಣ ಹವ ಮಿ ಫುರ್ಸತ್ಗೆ ಫಾಕೊಲ್ಲು ಬೇಣಕ ಅದೇ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿ ತಿ ಗಾಡಾಡ್ ಫಾಸ್ ಕೊಂಗೊಂಡು ಗಾಸಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅತಿ ಫದು ಭಾರತ ಕದ್ದಿ ಫಮಿ ವನ್ ದೆಬಫ್ ಮಿ ವನಿ ಮಿ ಒಂಡು ಗಾಸಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅಮಿಲ ಫುಲಬಸ್ ಮಿ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾಯತು ಕಾರಂಜನ್ ಕೊಮ್ಮೆ ಒಡಿಯಕವಸ್ ಅಡ ವಡನ್ನವನ್ ಕಮ ವಿದಾಳಫ್ ವನಿ ಕೊಂಗಾದಿ ಹಮ MDP ಇನ್ವೆಸ್ ಹುರಿಯ opposition party ತಕೆ ಎಗ್ಗಲ ಕಂಗಾರ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ದಿಫಾ ಹೋಗ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಹಿಮಾಯ ಕುರ್ಮಟ ಕಮಸಕ್ಕೆ ಕುರಿ ಜೆಹೆ ನೆ ಕಮ ಬುನೆ ಫಾದನಿ ವಳಿಗೆ ಹೆನ್ನ ಮೆಸ್ ಸರ್ಕಾರಂ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಯ ಹಿಲಾಫ್ ವಮುನ್ ದಾಕ ಮಬ್ಬುನೆ ವಾಹಕ ದಕ್ಕನಿ ವೆರಿಕ ಮದ್ದ ಹಿವೆತಿ ವೆಫತಿ ವಿಬೈಕ ಫುರ್ಸತ್ ಗೆಲ್ದಿದ ಅನಿತಿ ಮಗಮತಿ ಹಲ್ಬೋಲಿ ಕೊಲ್ಲು ಮಕಮ PPM ವನಿ ಮೇದು ಬುನೆ ಮಿ ಕಿಹಾವರೆಗೆ ಹಗೀಗತೆತೋ ಅಲೋಡ್ ಮೆ ಜುಫ್ರಾನ್ ಗೆ ವಾಹಕ ಫಟ್ಟಂ ವಿದಾಳವಿ ರಬಲ್ ಗಾಸಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಆದಿ ಹೆನಿ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ತಕ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಹಿಮಾಯ ಕೊರ ವಾಹಕ දෙක්වා අවඩ හම වරක් බොඩ මිකමුග රයිතුන්න හාමකොල්ලම් බේරවඩි මි දෙන්නවි කාඩුන අසාසී හිමායතික වාහක එමෙ ෆොරතවාණු වෙස් ඉවදාණු කරවේ ජුම්හූරි පාර්ටිගේ පාර්ලිමේන්ටරි ගරුපුන්නේ ෆන්සවිස් ಡಿಸೆಂಬರ್ 2007 වන දොහු මෙන්දොර්ෆෝග වගතෙක්ග රයිතු මධ්‍යයගේ ඉදාරාග තෙරේග පාර්ටිගේ පාර්ලිමේන්ටරි ගරුපේ නායබ් ලීඩර් අරුමෙන්න ඉවදාණු කොද්දෙවි මි ජුම්හූරි පාර්ටිගේ ෆරාතුන් ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾಯತುಗ ಕುರಂಜೋಣು ಕೊಮ್ಮೆ ಕಮೆ ಕುರಾಣವೆ ಜುಮೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಫರಾತು ವಾಹಕ ದಕ್ಕಂಜೋಣು ಕೊಮ್ಮೆ ಬಯಕವಾದ ಕಾಣವೆ ಜುಮೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಫರಾತು ರೈತು ಮದ್ಲಿಗೆ ಮೆಂಬರುನ್ನ ಮಶ್ವರ ಕುರಾಣವೆ ಮೆಂಬರುಗೆ ಎಹಿ ತೆರಿಗೆ ಹೋದಾಣೆ ಮೀಕ ಮಟ್ಟಗ ಫುರಳಂಜೋಣು ಕೊಮ್ಮೆ ಗಾಕೊಳೆ ಬೆಸ್ ಫುರಳಾಣಕಮ ಒನ್ನಬದ ಅಬ್ದುಲ್ ರಿಯಾಜ್ ಇವದಾಣು ಕೊರವಿ ಅದು ಹಬ್ಬ ಈ ಇವದಾಣು ಕೊರಮಾಗಳಿಗೆ එහෙනි hen සියාසී පාර්ටි තක හාස්සක MDP ඉන්වෙස්ට් අල්සයි බාවා තකොල ෆෞගතාරි හේක අනවසාසී හිමායතික වාහක දෙක්කි අධිහ බය අදාත් පාර්ටි ඉන්වෙස් ඒ වාහක දෙක්කි මි හුරිහා බේ ෆ්‍රොම්ස් ඒ වාහකක තෙරේ දිය මායක අලුන් මෙසි දාන කුරේ අලුන් වර තකොල ස්පීඩ් අප් තකොල බාර මසය කුරා බයකු තිබිය ඒ බය කා සලුන් වාහක දෙක්ක මෂරා කරානවේ එනෝ සම එක්කම යකින් කාරෝ අලුන් මෙන්නෙන් එවස් සියාසී පාර්ටි එකයකු मशवरा को एवं सियासी पार्टी का गुಳಿಗೆ ಮಸೆ ಕೊರಾ ಕಣ್ಣು ಮೆಂಡ್ ಬಸ್ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಮಾಯ ಕೊರಮಟ್ಟಕ ವಾಹಕ ದಕ್ಕಂಜ ಹೋಣು ಆರಂಜ ಹೋಣು ಕೊಮ್ಮ ಒಡೆಕ ಎರಮಟ್ಟಕ ಆರ್ಮೆ ಮೇದ್ಮಿ ವಣಿ ಅನುಬದ ಗಾಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಭಾರತಕ್ಕೆ ದೀಫ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಲೀಡರ್ ಮೆತಿ ಆರ್ಮೆ ಕ ನಿಮ್ಮ ಫುರ್ಸತ್ ದೀಫ್ ಆರ್ಮೆ ಫುರ್ಸತ್ ತಿನಿ ಕೌಮುಗೆ ಹೆವಾಲಾವೆ ಮೀಗೆ ಕುರಿ ವೆಸ್ ತಾರೆ ಯಾದ ಕೊರಮಟ್ಟಕ ಕಂಕ ಕೊರವಾ ವಣಿ ಇಮಡ ಫಾಣ್ಕ ವಾತಿ ದೇಖ ಬಯ ಆರ್ಮೆ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಕೊಂಕೊ ಕಂ ಹಿದಾಫೇಡಿ ಎಬೆಫ್ರೋನ ನೇಗೆಕಮ ಅದ್ದವಾಗೆ ಪ್ರೋಗ್ರೆಸಿವ್ ಪಾರ್ಟಿ PPM ಗೆ ಫರಾತ ವಾದೆಕ್ಕಮಕಿ ಅವ್ದನ್ನು ಆಡೆ ಎಬೆಫ್ರೋಗ ನ್ಯಾಬ್ ಲೀಡರ್ ಹಮ ಅಳೋನ್ಮೆಂಟ್ಗೆ ಪಾರ್ಟಿ ಇಶಾರಾ ಕೊರವ ಜೋಕಿಗೆ ವಿದಾಳೆ ಫದೆ ಎಬೆಫ್ರೋ ಹಮ
ರೈತುನ್ನ ಹವ ಜೋಗ ಯಾಮಂದಣಿಯೇ 50% ಆಗಿ ವೆರಿಕಂ ಕೊರವಾ ಎರುಗ ಎಬ ಜೆಹಿ ವಡಾ ಗಣ್ಣವಾ ರೈತುಂಗೆ ಕಂಕಮ ವಿಷ್ಣವ ರೈಸ್ ಅಬ್ದುಲ್ ಯಾಮಿನ್ಗೆ ತರ್ಜಮಾನ ಏಕೇಕಿ ಮೇರೋ ವಾದಕ್ಕ ರೈತುಂಗೆ ಹೆವಾ ದಾಬೆ ವಿದಾಳವಾ ರೈತು ನಿಮ್ಮೋ ಅದೆವ್ವಾ ಸರ್ಕಾರ ನಿಮ್ಮ ಅದೆವ್ವಾ ಅಳವಣ್ಮಂಗೆ ಸ್ಥಾಯಿದಾಕ ಅಳವಣ್ಮಂಗೆ ಸಬ್ಬೆ ಸಿನ್ಸತ್ತ ವೋಟು ಎಗೆtere ಹಿಮಡಾಗಣ್ಣೆ ಏಬಕು ಬಾತ ಮಿದಕ್ಕ ವಾಹಕಾಗೆ ಅಳವಣ್ಮಂಗೆ ಎವ್ವೆ ಸಾವತೆಗೆ ಮಗವತ್ತ ಹದಬೋದು ಆಕರ್ಷಣೋ ಅವಳು ಮೆದನ್ ನೋಡಿ ಅವನು ಅಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾತು ಅವಳು ಕೊರಂಜೋಡು ಕೊಮ್ಮೆ ಕುರಾಣ ಮಾಡೇಕಿ ಅವಳು ಕೊಮ್ಮೆ ಮಗಮಚ್ಚಿಕೊಂಡು ನೋಡೆ ಹೊರೆ ಹಾಕಬೇಕು ನಿಮ್ಮ ಮಾಡಿ ಅವಳು ಸರ್ಕಾರ ಮಶವರಾ ಕೊರಂಜೆ ಕೊಮ್ಮೆ ಕವೆಗೆ ಸರ್ಕಾರ ಮಶವರಾ ಕುರಾಣ ಅದು ಸರ್ಕಾರ ವಿಫದ ಫುರ್ಸತ್ತೆ ಸರ್ಕಾರ ನಿಮ್ಮಂತ ಅಂಬುರಾಗೆ ಹೆಂಗು ರೈತಂಗೆ ಹೆವಾದಾಬೆ ಮಸಗೆ ಕುರಾ ಹಿದು ಅವಳು ಮಿತಿಬಿ ಏಕಂಕ ಎಪ್ಪಾರದುಂದೆ ಏನೋ ಅವಳು ಮಂಡಕ ಮೇದಕು ಎ ಮಂಜರನ್ನು ಫೆಣೆ ಅವಳು ಮಂಡ ಮಿ ಫೆಣ್ಣಡಿ ವಾಕಿ ಕಾಂಕ ಮುಗಿತೆರೆ ಕಾರಣ ಸಾಸಿಯ ಕುಳಮುಂದಾತ ಹಾಸಕೋ ಅಳವಣ್ಣಿಗೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ಲೀಡರ್ ನೋಡ್ಬೋದು ಗಾಸಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಮ ಸೀದಾಗುತ್ತೆ ನಾನು ಸೀದಾಗುತ್ತು ತುತ್ತೂರು ಹಾಕುರ ಮುಂದಾತ ಅಳವಣ್ಣ ಫೇಣೆ ಅಳವಣ್ಣ ಹಬ್ಬ ಫಾ ಕೊದ್ದಂಚೆ ಏಕಮಕಿ ಉಮ್ರು ಫಸ್ತಾರು ಬೇಫ್ಲಕ ಫಸ್ತಾರು ಫಾ ಬೇಫ್ಲಕ ವೆರ್ಕಮ ಕುರುಮತ್ ನೊದೆವೇಡ ಕಮ ಬೊಡೆ ಕಾರಣ ಸಾಸಿಯ ಕುಳ ಮಸಾಯ ಕುರಾಯರುಗ ಬೇಫ್ಲು ಏಕಂಗೆ ಕುರಬಡಿ ಕೊಂ ಮೇರ್ಮಗ ಕೊಂ ಬೇರು ಹೋತೋಯ್ ಅಳವಣ್ಣ ಬ ಅಡುವೆ ರಿಯಾಸಿದವರು ಹಂಗಾರ ಪದ ಕೊರ ಮಸಾಯ ಕೊರ ಮುಂದಾಕ ವಾಹಕ ಅವಳು ಆಡುವೆ ರೈತ ಮದ್ಲಿ ಮೆಂಬರುಂಗೆ ಅವರು ಹಂಗಾರ ಪದ ಕೊರ ಕಾರಣ ಸಾಸಿಯ ಪದತೆಗೆ ನಮ್ಮ ಮಸಾಯ ಕೊರ ಮುಂದ ವಾಹಕ ಮಿದಕ್ಕಡಿ ರೈತು ನಿಮ್ಮ ಆಫೆ ರೈತುಂಗೆ ನಿಮ್ಮ ಮಕ ಕೊಂಚಂತೆ ಕೊಂಚ ಉಳೆ ವಾಹಕ ಅವಳು ಮೇ ಆಡುವಣಿ ಏವ ಅವಳು ಮಿದಕ್ಕ ಕಾರಣ ಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾತು ಅವಳು ಮೆತ್ತಿದ್ವಿ ವಾಹಕ ಮಿದಕ್ಕಣಿ ಮಿಫದ ವಾಹಕ ತಕ ಸರ್ಕಾರ ಫರಾತು ಇಜಾಬಿ ಗೊತ್ತೆಕ್ಕ ಕಂಕಂ ಅವಳು ಬಿಡ ಸಾಫ್ ಗೊತ್ತಿನು ಅವಳು ಗಾರ್ನ ಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾತುಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾಡಕ ಇದಾಡು ಕುರು ಮಿಸಾಫರಿಗೆ ಅವಳು ಮಿಹಾರಸ್ ಮೀರೇಸ್ ಅವಳು ಮಿದಲಿ ಏಕಂಕ ಒಟ್ಟಕ ವಾಜ್ಯ ತಯಾರಿತ ವಮು ಏ ಹಮ ಅವಳು ಮಿಸಾವಸ್ ತಂಡೋ ಬೇಡವಣಿ ಅವಳುಗೊಂಡು ಮಿ ಕಾಣೋಣ ಸಾಸಿ ತಿವರಾಜ್ಯ ಕಾಣೋಣ ಸಾಸಿ ಹತ್ತೆ ಆಗಸ್ಟ್ ದೇಹಾಸ್ ಅಬ್ಬಣ ಹರ್ ರೈಸ್ ಔಸ್ತಾಸ್ ಮೌನಬ್ದುಗ ಯಂ ತಾಸ್ತಿ ಕೊರವಿ ಏರುಗೆ ಹಾಸ ಬದ್ದಿಗ ರೈಸ್ ಕಂ ಕೊರವಿ ಮಿ ಒನಬದು ಗಾಸಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮಿಣ್ಣೆ ಮಸಕ್ಕತು ವರ ಕೀಡ ವಗುತ್ತಕ್ಕೆ ಹೇದೆ ಕೊರ ವರ ಹಲಬೋದು ಮಜದಿ ಹೇಗೆ ತೆರೆ ನಿಮ್ಮ ದೆವ್ವ ಸರ್ಕಾರ ಏರುಗ ಸರ್ಕಾರ ಎತ್ತಕ್ಕೆ ಗೊತ್ತಕು ಆದೇಶ ತಂಡವಾಗಿ ತಸ್ತಿ ಕೊರವಣು ಆ ಗಾರುಣ ಸಾಸಿ ಹತ್ತೆಂಗು ಗೊಸ್ ದೇಹಾಸ್ ಸಾಧವಣಹಾರು ದೇಹಾಸ್ ಅವ್ವಣಹಾರು ತಸ್ತಿ ಕೊರವಣು ನಿಗಾಡುಣ ಸಾಸಿಯ ಪದತೆ ಗೇಣೋ ಮಮ್ಮಿ ಮಸೆ ಕೊರಣಿ ಈ ಕಾರುಣ ಸಾಸಿಯ ನೇಗುವಿಗೆ ತೆರೆಗತಿವೆ ರೈತನು ಒಳುವಾದ ತೆರೆ कुलंगुले कुलमुख पाती आलमन बिकम दक्कन आज जमहूरी पार्टी गमी काउंसिल बदलूंगा जमहूरी पार्टी मी मीडिया दबी मी बसलीगा तुम्हें समावने फमीवनी सरकारुन दनी कानून असासिया खिलाफ कानून तक बदल को दौलत के मकाम तक एक बेफुलुम बाकी को अदि डेमोक्रेटिक निज़ाम के रूहा खिलाफ वमो कमा अदि ए सबब तक हुरकं मी कानून असासी के दिफा होगा जमहूरी पार्टी में कुन्ननी अदि जमहूरी पार्टी के लीडर ऑनरेबल कासिम इब्राहिम भारत के विस्तीफतियानी एहन नमस पीपीएम के नायब रईस अब्दुल रहीम अब्दुल विदाल फवागतुन नम कानून असासी खिलाफ कमं एदका वाहक के अस्तु बेणुम की मगमति हाल बोली कोल्ला देहास अशारवना हर कैंपेन कुरुम कम अदि हम हगीगे ओळुवाला दक्का वाहत कामेदु बीरुन रईतुन हिदमे दिन सरकार हुट्टानु लाने कमस एमनि फणनी विदाल कानून असासी या खिलाफ एवस कमे नुकुरा कम सरकार विदाल फवाइरु कानून असासी या खिलाफ एवस कम सरकार कोफतोवानी අවුම මෙවාක මෙවගුතුග මෙහිම් බුනායරුග එබේෆුලුන් එබුනා කොත ගානුනා හිලාෆුමෙකි කොබාකම ෆුරතම අවුණු බෙජේ එබේෆුන් කාරි අහාල ඒ අවුමෙන්න මිෆෙන්න මන්සර් තක මෙවුන් දාගො එත්තකොන් ඒ ගානුනා හිලාෆ කොන්කමෙත්තෝ කුරණි දැන් අවුමෙන් එබේෆුලුන්ගේ ලියකියුමකුන් එබේෆුලුන් ෆොනුවා අහානි එකම අවුමෙන්න මිහාර මෙෆෙන්න මුන් දාක එතක කම ඒ එබේෆුලුන් ෆුරතම ජුඩිෂරි කන්දතක මේ අබානාගෙන් එමුන් බේනවා ගොත එකමසේ කුරි de adi ege itora miharo adi miyaduge alumen nan hagiyata bayaruga emi hege maslahatan eme boda balenje mihe ku miyadu hiri ekamuge eme isveriyeka islaha e judiciary ge bi kankamuga eme isveriyeka islaha de mihuri hakama men bayaruga adi nuvitanaka ebe fulu magamtawga ekimes bebe fulunge boluga yalum da tuhmattawes ebe fulaka bi rajyege defense minister magam hunnevi बेफुलागे बोलुगे सेदी हागियत बजारुगा बी वेगन वाने औरगे कमेंट उन करने ए आर्गुमेंट अदियत मेदा हमें बे साबितनु ए बेफुला की कुबेरी कमे बस अदि बेफुला हा बड़ कुबेरी नम मेदा बेफुला मगमती मिनिमम को उलुमे की हागियत बजारुगा
nuraka terikam namas ebe fula izzata karamata ebe fulum beenumani ebe fula wes migamuga hagiyata bayaruga algane hiwane ebe fula siyasi gotun emiyunna huri birwari kamakkanne wifahun ehem bayaruga ebe fula kantatta wes hame reegundu gadiyegga nege wagute gos bade ekankan kuri e algane kannege e wagute gadi mikan hingan diya wagutuga e hingi kamekkama algumenge rais yaminna bes ekan nege gendiye yoru ekam hingan gos miyati adiyege tura ebe fulunge emme hagiyata bayaruga Qasim Ibrahim bes yorugo bodu trete ebe fulung edemu diye demo adiyege tura ganuni ekim imutakun ebe fulum beenuwa be fulum magamutaka iskuruma adi ebe fulum evidalwa gota e degree e master degree naganti ebe fulum e magamutaka iskurum dawa ke dakkani mi alwone hiwene war bodu joken he mikaha kadatta bismillah ebe fulum kurani ei ebe fulum ebuna gota ebuna femberege be fulum ne nu alwomen ham yagin e kankan kurani ebe fulum amille Welcome himaya kurmattaka dehas ahrar algonmen nu kannege miwleni jagin kuraka e befulun kannege befulun eki maruhadattaka eki misbun ayyam koggen ganuna hilaf masakkatta koggen ganuni gotun edakkan dihe e mihunge ammatige e welcome ituram mibuni alun mi majlihuge terega e befulun taidu hoda gota e huriha kabebes e gota genda den alwone hiwene mikamuga alundu mi ganuni daaren wahak dakkam badaru ganuni hiwani mikamuga me angalwani ganuni befalaka mikama mashwara kolliya hen alumenge wes ganuni befalaku mikama alundu bura dangala mikama dangala jawab es devana kenak alundu alisoles danwa mi kamuga kommeswari kecce danho al de alundu hagiyat badaru ganuni mun ebefulu korabani kihaware gunaraka kame alundu ki ganuni befalaka nuati ekam algondu se fennomundani me hurihara yatunas fennomundani ebefulun kormunda kantawara saafko amhura bahatta jumhuri party not MDP not hem party hem befulun ecche budani vejjam emenne kes moy fuluwege mule befulunnes vedane ebefulun ekamoko salgone hiwani ebefulun egota ekantak korawaruga awmen dentibi befulun naki waanwanege bay gotuga ebefulun mishrab kormunda aruga algone hiwani eveswar bodu gohe kannege de algonu mi viwahaka mi gota gendam bayaruga den algonu hiwani itara madu jassadafa ali mikama ecche buniya kanne alwan adeva abe algondo faakol berone garno sasige ruha hidafa me kantatta kurati gato garno sasige hedigi gannani raitunge hewa dabettaka ek kankan quran usultaga gawatta levige garno sasige hida ruhuga hidafa fortoka ka almada faagende audit garno gena islah audit කාරණු ඉස්ලා ගන්නවා විවිධාවලනේ තෙවන්න මේ එක වස්කුරේ audit කාරණු ගේ මේට තංකොල බදාගන්නේ ආල්මඩ කණෙල්ගෙන් ගාරණ සාසීක වක්වරක මුද්දත් දීෆ කමක කුලදේ කුලදෝ ඒ එක්කන්ත අවයායක ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಗೆ ಬೆಂಚ್ ಬದಗ ಹ್ಯಾಫ್ ಫಡಿಯಾರೊತ್ತಿ ಬೇತನೆ ಫಸ್ಟ್ ಫಡಿಯಾರೊನ ಬದಕೊಲ್ದೆ ಅಬ ಎಗೊತ್ತ ಆಲ್ಮಂಡ ಫಾಗಗೆ ಎಸ್ಸಿಝೆಡ್ ಗೆ ಬಿಲ್ಗಸ್ ದೆ ಮಿದಕ್ಕಡಿ ಎಸ್ಸಿಝೆಡ್ ಬಿದೆ ಗೆಣೋ ಫೋ ಲಾಬರ್ ಕೊಜಿ ಗಾಣುನ ಕಿಣತ ಮೇದಿ ಆಲ್ಮಗೆ ರೈತು ಬಾರುವರಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯಗ ಲಾಮರ್ ಕೊಜಿ ಗಾಣುನೆ ವರಬ್ಬರ ಮಸಕ್ಕತು ಹಮ ಬರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹು ನಿಮ್ಮಾದಿ ಎ ಗಾಣುನು ತಂಫೀಸ್ ಕೊರಮು ಆ ಹಿಂದು ಎ ಲಾಮರ್ ಕೊಜಿ ಗಾಣುನು ಮಸುಡಿ ಕೊಲ್ಲುವ ಕಿವಿಸ್ ಮಿ ಬೇಫ್ಲ ಕೊರಿ ಕಮೆ ನಿಗಾತ ಅಬೆ ಫಾಸ್ಟರ್ಸ್ ಫಸಹಾರ ಮತಿಗೆ ಬೇಫೋನ್ನ ವೆರಿಕಮ ಕುರ್ಬತ್ ಲೆಗೊತ ಜುವಾಡುನ ಫುರ್ಸತ್ ದಿನವಣ ವರಬಡ ಜೋಕೆ ಗತ ಮೇಸಮ ಜುವಾಡುನ ಫುರ್ಸತ್ ದಿನ ಮಟ್ಟಕ ಇದಾಳ ಗತ ಜುವಾಡ ಕೊರೈಸ್ಕ ಬಗೆಣ್ಣವ ಬೇಡ ಫುಳಾಕ ವನ್ಯ ಅಧಿಕ ಗವ 30 ಫಸಾರ ಅಂತ ಬದ ಕೊರಮ ವೆಣ್ಣು ಅಂತ ಅಶಾರಹಾರ ಏರೋ ಜುವಾಡಕ ಕುರ್ಬತ್ ಫುರ್ಸತ್ ಲಿಬೆ ಮಿದನ್ನ ವಡಿ 30 ಫಸಾರ ಮತಿ ಅಳು ಜುವಾಡುಗೆ ಬರಕಟು ಮಿ ಕಂಡಾದನಿ 30 ಫಹಾಕು 30 ಫಸಾರ ಮತಿಗೆ ಬೇಫಳಕ ಮೇಗುತು ಗಾರ್ನ ಸಾಸಿಗ ಒತ್ತಂಬಸ್ ವೆರ್ಕಮ ಕುರ್ಬತ್ಲೆ ಮಿ ಬೇಡ ಗೆಡ ಇಸ್ಲಾಗೋಸ್ 30 ಫಸಾರ ಮತಿಗೆ ಕೊಬ್ಬ ಬೇಫಳಕ ಮಿದವೆಡಿ ಫಸ್ತಸ್ ಫಸಾರ ದಾಶು ಮಿ ಬರಕಟಕ್ಕೆ ಮಿ ಜುವಾಡಕ್ಕೆ ಬರಕಟೆನ್ನು ಹೆಣ್ಣುಸ್ ಅಳೊನ್ನ ಹಮ ದೆಂ ಜುವಾಡುಗೆ ಟೆಗು ಜಹ ಕೊಮ್ಮಕ ಬಸ್ ಕುರಂ ಏ ಅಳೊನ್ನ ಮೇದುಗೆ ಹಗೀಗತಗೆ ಕೊಮ್ಮೆ ಕಮಕಿ ಜುವಾಣ ಮೇರು ವಾದಕ್ಕಾದಿ ಹಮ ಅಳೊನ್ನ ಹಮ ಫಾ ಕೊದ್ದಂ ಬೇಡೋ ಮಿ ಬೇಫು ಹಾಸಕ ಅಳೊನ್ನಸ್ ನಿಸ್ಬೆ ಹುರಿ ಮಿ ಕುರಿ ನಿಸ್ಬೆ ಹುರಿ ದಿವರತು ಪಾರ್ಟಿ ಆಯಕು ವಸೆ ಕುರಿರುಗ MDP ಗೆ ಸರ್ಕಾರ ಹೆಂಗಿರುಗ ಅಳಗೊಂಡು ಮೆಣ್ಣೆ ರೈತು ಮಜ್ಲಿಸ್ ತೆರೆಯಿಂ ಏರುಗೆ ಗಾಣುನ ಸಾಸಿ ಏರುಗೆ ಮಾದೆತು ಗಾಣುನ ಕೊರನೆ ಅಳಗೊಂಡು ಮಿಂಗೆ ಏರು ಹಳಮಂಡ ಗೋಸ್ವೆ ಕಂಕಂ ಭಾರತಕ್ಕೆ ರಸು ಜಮೂರ ಅತಗೋ ಬಾಬ್ಬ ಮಾದೆತು ಗಾಣುನ ಇತ ಬ್ಯಾವರಿಸ್ಲೆ ಅವತಕ್ಕೆ ಅಳಗೊಂಡು ಮಿಂಗೆಡಸ್ ಅಳಗೊಂಡು ಮಿಂಗೆ ಏರು ರಸು ಜಮೂರ ಬಂದದಿ ಏರು ಬದದುಮ ಫಾರ್ಮ ಎತಕ್ಕೆ ಕಮ ಕೊರಿ ಇಂಗಾದ ಮಿಯದು ಏಕಂಕಂ
රාගල වෙච්ච අරුණ මියද එක්කද ඉස්ලාහත අබර අජහාදෝ ෆෝ මිකුරි කොන්කොවෙත් අරුණ මිහෙම් වෙගෙන්නේ අරුණ මෙදන්න වඩේ ගන්න අසාසික රූහා හිදා ෆෂේ කන්තත් මිකුරණි කාඩුන අසාසික වකි මීහෙක වකි ගොතෙන් හදාකෂෙන් නෙතේගේත එහ වකි සරුකාරය ඔතතීවේ ඒ සරුකාරක දති කරුව වෙස් නෙතේගේත එහෙම මී අරුණ මි දක්කා කාඩුන අසාසිය හිලාෆ කුරේ ෆෝරි කන්තත්තකි අරුණ හිංගවාෂ ඩිබේට් එක PPM ගේ ෆරාතුස් වඩාන්න වාර අරුණ දක්කාඩු තිබේ ෆ්‍රම් කාඩුන අසාසිය හිලා කොප්පෝරි කන්තත් අලුගන් මේ මිරේ මි වාහක දකනි ජුම්හූරි පාටිගේ සියාසත් එක ගොල එකතුන් අලුගන් මෙන්න ෆෙනිගෙන් ගොසි ජුම්හූරි පාටිගේ මියහරුගේ ෆුල්තම් කවුන්සිල් බද්දල් බුම්ග ජුම්හූරි පාටිගේ එකි ගුණන්තක වෙසවර පොඩි බදල්තකෙන් ඇතන් පහකොල්ල මි උරණි ජුම්හූරි පාටිගේ සුවානුන්ගේ ලීග්ගේ රයිස් කමුන් සුවානුන්ගේ ලීග්ගේ රයිස් मूसा अनवर मेनी बाकी कुरे फादी बाकी कुरे बुन मैगंड इस सबब की टूरिज्म मिनिस्टर आदि PPM गे नैब रईस अहमद अदीबत आयत कुरवा सोशल मीडिया गा लियूं कम मूसा अनवर मेनी विदाउले आदि हम मिकमा गोलिगिन कोट दान कमिस विदाउले मेनी मूसा अनवर बाकी कुरन दिमावी सबब की कोबातो असलो हकीकत बयार मूसा अनवर वाइकुन वरबो लाससेसिट ने awun binangati awun ki मूसा अनवर को मी रियास इंतहा फेरिगा मसे कुरम दिए बेफरा අවුන්ඩ ෆාහකුරම් වර ගෙන කන්දත්ත ජුවානුන්නේ හැම එකනි කියාගෙන වාහක මෝසෙ දෙක්කේනි ඒගතර මෝසය කනුපුර එබ්බසිතුරුකම ජුවානු ගේන් කුරුම නොත පාටිය ජුවානුග ෆරාතුන් බෑර් කන්දත්ත කෙවුම එබස් මසවර නකර හගියත මෝස කොරා මසෙක්කදකි මෝස ඇඩ්වර්ටයිස් වුම නොත මෝස ඉස්තිහාරුම කොරා මසෙක්කා බස් කොම්මස් මිහකා ජසාලා නොත කොම්මස් කහලගේ පාටිය ලිබේ කොම්මස් කහ ඩැමේජ් ලුමුගේ මසෙක්ක මිහතන කරම දියේ मी हमें कने सोशल मीडिया मिकं कुरुमुन अदीबा गुलुमुरी अच्छी लियगन नो अष्टम दिमाग मलने मी मसला हकीकत मी वार दोस्वंद दिमाग मोले मसले एक इतर एक पार्टी के बाय इस मकाम तक बेफला मी जुवानुंगे मी हकीकत कमेटी कुले वीडु गैस ऑर्गेनाइज कमिसरी मशवरा के कुरी औन हकीकत से बेफला नसेहत रुम दिए पार्टी के जुवानु तिबेफला मेंगुलुमगा वाकी कोई तक वाकी मिन तक के तरह एकं कुराशे රට්ටෙස්සක නොත එහෙම මෙහෙක බලාගෙන නෝනේ කුරාණි හකීගත පදාරුගා එකි තන්තනු එකි මිහුන් ගෙනගෙන මෙමසේ කුරාණි නමේ සෙබෙෆලා එවාහකස් අඩ නෙසෙවි අදි ඒගිතර පාටි ඉස් මගාම් බේෆුන්න එකි ගොයිගොතුන් දුත්තුරා කුරුමුදිය ඒගිතර අලු මේ නැබ් ලීඩර් අමීන වෙස් එත පහරකෝ සෝෂල් මීඩියා ගා අමීන වෙස් හම බේසාර කුරුම මසකත කුරයි අදි ඒගිතර අලු මෙන්ගේ මිහාරුගේ SG සමීර් වෙස් බේසාර කුරුම මරුගෙන මසෙත් කුරි हकीकत की मिकं कमे की हकीगे एकुलवे वेस कमे नु de ege turu mikahal eta kame kofa adi leader ge eta fahara ko befala nasihat terweje eta alumenge mi emme fahu council le besno ege kuri council member meeting ege salume mani befala nasihat terwe fa e tihid nahadware tigota hame hore wahak ta keliyege nugen nashe eta fahara ko befala adi tibe befala ki rajyam beru kiyaw huri befala ka wative e befala nasihat terum diei eti befala eti fursat ehme hikas deshe नमेस मिबेफला एक गोदे कस बेनमें नु मिबेफला मिली बिफोरी मगाम का बारे दु को फे एकन कुरा करस एबेफला अबदस बेनुवनी एबे बिहे को एच बुनफियाम एक हिफाटा दमाफ तिमन्ने की एम्मे रंगलो मिहा कम प्रूफ करो नमेस अलुन तकनी पार्टी हिंगेनी पार्टी गे एम्मिंगे सियासत कादि पार्टी इतु फुर्सत लेबे गोता एकम एबेफला हकीकत बेनुफुलन वे पार्टी गे एबस बेवलका इतु जुवानु ग रईसिगे मगाम हुना अदि अलुमिंगे गानु नसासिन आमे तंदे गोतु एबेफला हगियत अलुन कबुन कुर मे जुवानु ग रईस कमस ए अलुमिंगे मी दवरें हमेगिन दियर एबेफला एबहुरी MDP या गोस बदलु से फोर कंतते कोफा नमेस अलुन लीडर एकमा मे कमस गोते विष्णवा एबेफला फुर्सत अनेक्स दिनी ए अलुमिंगे पार्टी के गादा गानु तेरे de mikahal eta fursat ke eta goigota ka adi leader eta faharak nasihat teri wegen ebe fala eta kam rangal kurum bunegem wesekan kam wefa ne miya dahama ek de emme fahun social media ga mikan kamuga FB ga ya faadu wahatan alu menge party ge kimis mihunna jassala duttura korumun diyema alu menge tereng eta bayaku ebe fala edu kola nukuti miga hame kani muse taaydu kura demi hutimmi ku nete alun nubunana me ekamukos party ge miyogutuga issafu masay kura average ko gira mihunne ki me do musa emagam go hor ekatiga ma me kan fene adi egetor ebe fly ki tawlim hasil kurum da me ka wative ebe fly e fursat dilumat takaves ebe fly edi fawani eta fahara ke magam do ko fatta de kam ebe fly e council badalum ges idalu ebe fly kiyoma borboda demmi party kan tawga mase kora name se awon hi wani ewagutu jazbatuga ebe idalu ichkanne ebe fly ewagutu ekam name
ebe fulaage future ya adi vitanaka ebe fula fursat debe tikan nimma wafa annashe party den huris magama kaskumat la alum leaders ta paharako ebe fula wata naseterivi namas ebe fula gabu kuroni ewagutuges etanuga eta kadattake mi alum ge council terega eta ebe fula ki ekan me kashigam wa mi hakam proof nam vedane ebe fula ki kashigam wa mi hakam youth party ingum mi ekamako alun gabu kuroni youth gengule oruga hardana mihekawan jehe furtama youth leader youth race එක බෙජේ youth na මුළුම් හුරි youth na එවස්වරක දුත්තුරා නොකො youth දක්කා වාහකත උග හගීගත බලා youth දක්කා හුරි හවක සඩුව හැගේ එමි හුගවෑග මුල මිහක අලුණ ලැබේ ෆල දෙහස් තේරෙන් උගේ ෆුර්තම ආහම් ෆෙසිගෙම සලුණක ගබෝල නොකොන දුවාන ගෝයන් මුල වරු මිහකම කොස ඒ දුවාන ගෝයන් මුල මිහක youth leader ක වෙන ඒ අලුණ සෙබේ ෆල එතන වයිකොන තායද කරකම් ಅದು ಮೂಸಾವಿ ಕುರ್ಮಾಗುಡಿಗೆ ಮಿಹಾರ್ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಸುವಾಣಂಗೆ ದೀಕೆ ರೈಸ್ ಎನ್ನೆ ತಿಮಿದನಿ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಮೇಗುದ್ಕೆ ಸಿಯಾಸತ್ ಒತಿಕಿ ಹಿನತ್ತು ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಸುವಾಣಂಗೆ ದೀಕೆ ಕುರಿಮಗೊತಿಕಿ ಹಿನತ್ತು ಮೇ ಅಳೋಣ ಮೇ ಬೆದಕ್ಕಡೆ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಸಿಯಾಸಿ ಹಿಂಗುಂತಕ್ಕೆ ವಾಹಕ ಬೆದಕ್ಕಡೆ ಅಳೋಣ ಬೆದಕ್ಕಡೆ ಬಕ್ಕಕ್ಕ ಕೊಳೆ ವಾಹಕೆ ವಿಷ್ಣು ಗಾದ ಅಳೋಣ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಗೌಮಿ ಹಿಂಗಾ ಕೊಮಟಿ ನಿಮ್ಮ ಕೊಮ್ಮ ನಿಮ್ಮಣಿ ವರಬ್ಬೊಡ ವಿಸ್ನ ವರಬ್ಬೊಡ ಮಶ್ವರಾ ಕೊರವೆ ಎಣಿಮು ಮಕಾದೆ ತೆರೆಗ එම්බ ෆොරිහබය ඩිබේට් කුරවිකින් ඒක තෙරෙන් එන් නතිජයන් නිකුවෙන්තාන ඒගොතුන් තිවිදාලුවේ කන්තත්තවග මොසා අන්වර් මේ වයිකරුග නමුත් සවුත් ෆා කුරවි කන්තත්තවග ඉතුරු අහස් කාරණ ෆා කොද්දාන ඊජේගේ මේ කවුන්සිල් බත්තදෝම එජෙන්ඩා කුරවිගේ අයිටමකි ඒ බේෆ්ලාග අහස් මොසා අන්වර් කුරිගේ රයිස් මොසා අන්වර්ගේ ගෑන් එකුරේ කුෂල්වේ මස්සදේ ಜುಮ್ಹೂರಿ ಪಾರ್ಟಿಗೆ ಅಸಾಸಿ ಗವಾದಿಗೆ ಫಸ್ಟ್ ತೊಳಸೋಣ ಮಾತಾಗಿ ಕಾಫಗ ಪುಣ ಮಗಾಮಗ ಮಸೂಲಿಯತ್ ಅದಾ ಕುರ್ಮ ತತಿವಾಕಾದ ಹಾಲತ್ ಮಿದುರೆ ಫಾಕ ಎಹಿ ಆಹ ಕೊರವೆಣಿ ತಿಂಗ ಹರದು ಹೋಗಿದ ಅವರಕ ತಾವದೇಮಿ ಹಾಸು ಕೊರವಟ್ಟಕ ಮೊಸಾ ರಾಜ್ಯ ಬೇರುಗ ಟಂಕಾಗ ದಿರುಗಳು ವಾತಿ ದೇ ಆಲ್ಸ್ ಕಬೂಲ್ ಕೊರ ದೇತರೆ ಆನ್ ಅಂಡ್ ಆಫ್ ಕಾ ಮೊಸಾನ್ ಬರೋ ಏಕೆ ಫಾಡ್ ಶೋತಕ ವಡ ಅನ್ನವಾಣ ಹೆಣ್ಮಸ್ මිදෙන්නේ ජුම්හූරි පාර්ටියේ සුවාණු ගායක මසෙක මට්ටක එෆද කංක කුර්ම බවුත් දෙවෙ නෙක්කම පාර්ටියේ කවුන්සිල් එක බෝධ කරවෙති අනුක පාර්ටියේ කවුන්සිල් එක ඊයේ ගෙඩිම්මොන් නිම්මෆඩ දෙක අනුන් නැති කවුන්සිල් එක තරේක කුරවන ඩිබේට් අබේ හොතු මබන වහ දෙකක් එන්නු සවුන් පහ කොල්ලාන ජුම්හූරි පාර්ටියේ එබේ හරදන හින්ගුන්තරි සුවාණුගේ ලීගේ මේ වගුතුස් එලියුව මසෙක කරවා වර හරදන මොන් තුගේ බතිබි हासक मेवगुतम पार्टिगे मग जुवाणुगे लीहुगे नाप्रस्कं करवम बगेंद कादिपस रैतु मदलीहुगे मजलिस मेंबरुगे सेक्रेटरी मग अदा करवुंदा पार्टिगे हम जुवा बेफळे अरुण हम गबोद करवे जुवाणुगे मसकताय करे वडा तुम हम बिहार जमहूरी पार्टी का हुरहेंडे तेविदने हुरहेंडे बाविदने दे अरुण हम लीडर मशवरा कुरो फमरा उस फुर्सतग जोनो को फिगर ऐसे के मगाम ये उदाहरण पुराण के बालुगे और में बद्द दो में फर्स्ट मंजर प्रोग्राम आओ कुरिंग और पार्टी के सेक्रेटरी जनरल सवाल को लेकिन विदाल में बरंग आवहा लीडर मशवरा को मुफो एक बगोते निम्माड़ वाह और दंड रेग ए मगाम इजे के मगाम मोसान मर बाकी कुरमा गुलिगे नो कॉन्फिडेंस देगु मा गुलिगे वर कीड़ जुआन तक जमहूरी पार्टी कुळुम इशारा कर मुंदे वर हरुतना जुआन तक हम तिमण नाम जमहूरी पार्टी के जुआन वफिया गुलिगे कंक कुर्म पेणु वाह के बिदाಳು मी ಅಳೋಣ ಇವಳಿ ಅಳ್ಮನ್ ಗೆ ಪಾರ್ಟಿ ಮಿವಪುತಲ್ಲಿ ಬಣ ವರಪಡ ಹಿಂಗ ವಚವೆ ಅಳ್ಮಗೆ ಪಾರ್ಟಿ ಇಜೆ ಮೇತಿ ವರ ಮುಹಿ ಮಣಿ ಮಣಿ ಮಾ ಗನಸಾಸಿಗೆ ದಿಫಾ ಹೋಗ ಗನಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾಯತ್ ಗನತ ಗನಸಾಸಿ ಯಾ ಗುಳೆ ಗೊತ್ತು ಕುರಜೆ ಕೊಮ್ಮೆ ಕಮ್ಮೆ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಅಳ್ಮನ್ ತೆದು ಫೆಮೆತ್ ಎಫಾ ದಂಡಗಳಿಗೆ ವರ ಹರತನ ಜುವಾಣ ತಕ ಅಳ್ಮನ್ ಪೇಣುವೆ ಅಳ್ಮಗೆ ಮಸಕ್ಕತಾಗಿ ಕುರೆಂಡಿ ಕೊಂಡಾನ್ ಸುವಾನ್ ಟೀಮ್ ಅಳ್ಮನ್ ಪೇಣುವೆ දෙනොස් එක එක පාටි තක මෙජහ ජුවාණු ගැටගෙන නෝ අරුම මෙජහ මෙවසේ කරන අරුම මේ බේඩමණි මසක්කෙතරි හින්ගුන්තරි අද ඒ බිනා කුරුවණි ජුවාණු තක බිනා කෝ අලුගොන්මගේ පාටි කෝ හිවර නුදේන ජුවාණු එක එක මේ ගොතු එක එක කංකම් කුරුවාගෙන් මේ නුරගලු මගෝ කංකම් මතීක තිබේ කුදින්න හදා ඒ කුදින්ගේ නජාස් ෆායදාන ගොට්ටක ජුමහූරි පාටින් එෆ්ස් කමෙන්ට් කරා वर हव केरिगे आउन मिदन्नडे जमहूरी पार्टी जुवाणुंगे बेणु मेन्नु कुराणे नाजायज एव्वेस कमि कुरमट्टक
එහෙම අරුණගේ පාටින් මේ තිබෙන ෆා කරවේන හැම ජම්හූරි පාටිගේ ලීඩර් කි මිරාජ්ජේ zuwaanu bida kurmuttaka emme bor masakkate korwa amil le faradake anu dennomaki arun mita ehem mihona kura kudamis comment bahenno gata e midanna wajheni honorable Qasim Ibrahim ge sida merfanuge masakkatu tere vida ge college tere na vida ge kitantanu tawde mahasu kurmu zuwaanu nay badevva war gid dostage banden amil full haysiyatu war gid zuwaanu bida ko femi gawma war gida beformer ne ke magamtaka fene eba adi habayako zuwaanu bida korone wasifataka eba genguluwa eha midenne zuwaanu gahaka e alon ekek meru wadaka aru me war hama harodana kuma visnadaga beje zuwaanu nahi kubaka de hasuka alun hama me fahu wahakole gotu dakka aruga dakkada beenuma emme muhimme wahake ki alunge leader ki zuwaanu ge leader zuwaanu bida korumuge zuwaanu ge raisaki हम जुवाणु ग राइसका देहास अशार होना हर अरुण में होवाने होनरबल कासिम इब्राहिम अब्दुल्लाहरात कर भी जमहूरी पार्टी के लीडर को तो मे मेदर नवजेडी अरुण में के तेरे जुवाणु न फुर्सत दिन बट्टका बे हॉर्फशी दायरा इस्तर मेंबर हुशैल इस्लाह होगा मे ऑलरेडी 30 फस्तारा फस्तस फस्तार कमु अरुण हमें बेफला धन्यवाद बेणवने वर वेस तेरे जुवाणु फुर्सत देवाणु ए मूर अशार हरतिर करवा गेडाणु तांकोळे अरुण जुवाणु तिकमुगा एच्चे बुणो फसे अभी है ए अरुण मे कासिम इब्राहिम विदाले वाफा कासिम इब्राहिम बागबंत करवट्टका तिबे फ्रोम कोरा कंकं तें करबो हुट्टा दशा वादन बेण आद अरुण मंगे प्रोग्राम गे मी हमनी उम्मकावस हमें असमियोनी हेंका मोहम्मद दिबे फुन सलम पाहु फुर्सत एंगारवान मिहार राज्य के सियासी मसला हम एक तुम जमहूरी पार्टी के सियासत तबटन में गेंदाने के खुद को धन्यवाद आदि सब ad alon mennaki alun hama warak kherige midannani allah rad kurbiya mi sarkar jawabdari kurwan party ke jumhuri party idikol harodana siyasi party gotu emme ma party ka alun party hadana alun mikan alun mi hibbar medivi gannani viwahaka dak alun khereni alun ge leader dak wahak futka pinak haasugo igodan wad me alun rashterege fetrige india adi hama alun kanege kotamara nunaga ka ves अदे कोटो मरे नहीं कवस होनरबल कासिम इब्राहिम के कोल पास करो बाकाल ओळु वि कहा वाह के रास्ते रे देखे वर गिड रहित तके कंबडो ए मडफाण के कोला हमें वडागे वर गिड इस्तरे एतर वडागे तो निकुन्नवा विदाळवणी हितम्मे बिरुदक्कियस ತುರ್ತುರು ನಾಳಾಡಕ ವರ್ಷ ಕಾರಣ ಅಸಾಸಿಗೆ ಹಿಮಾಯತುಗ ಕೊಮ್ಮೆ ಕಮೆಕ್ ಕೊರಬ ಕೇರವಡಾಯ ಹೊಂಡೆ ಕಮ ಮೀಗೆ ಗಾಳುನ ಹಿಬರದು ಬಿ ಮಿದನ್ನೋಣಿ ಆಳುನ ಗಾಳುನ ಅಸಾಸಿ ಹಿಮಾಯತುಗ ಜುಮೂರಿ ಪಾರ್ಟಿ ಕುರನ್ ಮೇನಿ ಕುಣ್ಣ ತತುರುಗ ಆಳುಗೊಂಡ್ ಮೆಂಗೆ ಗಾಯವೆಸ್ ತೀರು ಹೆರೇಡಕ ಆಳುನ ಗಾಬೋದು ಕೊರಮೆ ಸಿಯಾಸಿ ಬೇಡುಮಟ್ಟಕ ಆಳುಗೊಂಡ್ ಮೆವಸ್ ಕತಿದಾಣಕ ಗಾಬೋದು ಕೊರಮೆ ಎಹೆನ್ನವಸ್ ಆಳುಗೊಂಡ್ ಮೆ ಫಾತೆ ಜೇ ಕಣ್ಣೆ ತೀಮೆ ಆಳುನ ವಿವಾಹ ದಕ್ಕ ಟಿವಿ ತುಗ ಫಾಬಾನ್ ದೇವ ಆಳುನ ಗೋಡಾ ಕುರಾಣ ಕಮಸೆಗೆ ಎಹೆನ್ನವಸ್ ಆಳುನ ಜುಮೂರಿ ಪಾರ್ಟಿ ಕು ನಿಕಂಕ ಫಸ್ಟ್ ಜೇಕ ಮೇವಗುತ ಮೆತೀಮೆ आलमंड की सरकार जवाबदारी कराने सरकार इदकोल पार्टी के आद साउथ की के तो विदाळवणी आउमे मिनिमम आउमे वर साबित को देहा सशारे बस राज्य के सरकार जवाबदारी नोत रयतुन्ना आउमे देन जे आउमे दफरात प्रेशर को गम बस एम देन जवाब आउमे हम रयतुन्ना फोर को दमने दानी आउमेंगे उम्मीद की कानून नगहट्टा दमहट्टा कुरवें हुरिहा कम बस कुरमे अवमें इराद कुरेवियामु देहा सशारे हमें मसे कुरम दानी वेस मि सरकार जिम्मेदार कुरुमुगे मसक्कते अवमें राज्य के रयतुं हलबलि कोल्ला मगमति वे एकाले बस हरकत अवमें नुगन दान में हम एकने अवमें दानी मि सरकार जवाबदारी मशा आदि सरकार एव्वेस हालेग रयतिगे हग्गन अरागन फे हग्गे हिमायत मशे जमहूरी पार्टी की अबदस रयतुं पार्टी के मि पार्टी की एव्वेस हालेग रयतक गोना कुरान आदि जमहूरी पार्टी के लीडर की जुवाणुंगे लीडर्स में आदि एगे तोर दिवे रयतुन एतन हेवा लाभे गेनस देवा बेफल के अहम विमा जमहूरी पार्टी ए बेफल ने खदेरे गोते नोनिमा ए दाळगन मेन जमहूरी पार्टी फेनियंदनी अबदस रयतुंगे लाभे अमम फै मसे के कुरा पार्टी कुत कादी हमें आय को जमहूरी पार्टी के लीडर ऑनरेबल कासिम इब्राहिम इस फेनियंदनी रयतुंगे मी हेग कुत का अबदस रयतुन फायदा वान गतक मसे के कुरा बाबे फुडे गोतगा आळगन मेन आय को मिरेगे फर्स्ट मंजर प्रोग्राम गति देबे एफुनस दी हेद को लेवा गुत कोलटा कादी हिस्सा को ले मालूमात कोलटा कादी देबे एफुनस वाला बड़ शुक्रिया है तो आळगन मेंगे मिरेगे फर्स्ट मंजर प्रोग्राम आळगन में मिगे नस दिनी जमहूरी पार्टी के सियासत का गोड़े को तुम वाहक दक्काला आळगन मेंगे प्रोग्राम नि माला पकेलानी थे में पे एफुनस वाला पाजे रेखंगे अस्सलाम वालेकुम